में सांग होण लाग रहा है बाबू दान सिंह का, और राजेश मुख्य पात्र उसका, हीरोइन का रोल करे। तो हीर रांझा का सांग काढ़ राख्या। एक भिखू, भिखू नाम का ठाकर दिनोदा आया करदा सांग देखण रोज। और उस दिन छठा सांग, हीर रांझा का सांग काढ़ राख्या ठाकर ने, और राजेश ने होली ओट राखी अपने राजस्थान की। तो वहां रात को होली गाते हैं, डांस करते हैं, धमाल वगैरह गा के। म्हारे तो धमाल खत्म होगी, राजस्थान में आज भी है। तो धमाल के ऊपर नाच्या करता वो छोरा अपने लत्ते लत्ते पहर के। वहां काफी फीस मिलती भाई, लोग सब ना, इस तरह के। और बोले, इस शर्त के ऊपर वो जाटू लुहारी आ गया कि भाई मैं सांग को 4 बजे छोड़ के ना, और मन्ने साधन पकड़ना पड़ा अगला जाने के लिए राजस्थान में। तो रोज सांग से चला जाता। उस दिन हीर का रोल करण लाग रहा, वो ठाकर देखे सांग, और 4 बजे राजेश चला गया, और उसकी जगह दूसरे एक लड़का था अमित, अमित उसको हीर बना दिया, अमित जांगड़ा। तो वो ठाकर लग गया, वो भिखू उसने पूछने, बोल्या, "अरे, वा हीर कित गई?" बोल्या, "वा तो गई।" गई कहंदे जी लिकड़ गया उसका उड़े कूणे में। म्हारे जाटू लुहारी की बात है। हाँ, उसकी दिनोद, अच्छा, म्हारे गांव का रिश्तेदार था, म्हारे गांव का। एकदम से फिर सांग बंद, जय बोलगी बीच में, करया के जाए। तो ऐसा जादू था इस लड़के में, राजेश में, कोई छोटी मोटी चीज नहीं। हाँ, सही भी तो, नहीं तो और समझ रहा है और भी ज्यादा।